अरे सुनो तर हम्म। केने भी बबी। अंदर तैयार होत बिया। हाँ तो कह तो तन बढ़िया से तैयार हो जाए के। पूरा बढ़िया से तैयार होत बिया मोबाइल पर देख देख के वीडियो। तेरी आँखों का ये काजल काजल भी हो गया लिपस्टिक भी हो गया मेकअप हो गया सब अब रेडी। वैसे भी पांचवा खे पहुना होता रस अगुवाई एगो ई अगुआ होता रस लड़का पांच खे पार बस खाली मछली भात खाता रस आ जा चल जाता रस कोनो जवाब नहीं करते दे केने वाला सो। आराम खिलाऊं जी प्रणाम प्रणाम आइए बैठे बैठे। बैठे और हम खिलाऊं जी बताई रास्ता में कोनो दुख तकलीफ ना भयल कोनो तकलीफ तो ना भयल झकर जी माने का करी। पिछले साल जेठका बेटवा का शादी कहीं उमें अपाची गाड़ी मिलल ओकरा दहेज अब उहे पछिया लेकर चलनी है से घरे देखत से पूरा 5 कुटी भर के तेल रख आवत से रास्ता में आवत से तले बीच रास्ते में तेले हो गल। अब पेट्रोल पंप कोनो खुलल ना रख अब धक्का मारत मारत पैदल आवत एगो काम करी झकर जी रेवा 2 लीटर पेट्रोल मंगवा दी हम मंगवा के डालवाइए दी गाड़ी में ले जाए में दिक्कत ना। अच्छा समझी जी रोबा चिंता न करी हम मंगाए तनी पेट्रोल साला करस के तेल भराते नहीं किया महंगा महंगी गाड़ी ले करस बुलेट चाहिए 5 ठीक है ना। परदेसी परदेसी आवत है नहीं परदेसी जाना नहीं जी मालिक जाते हैं चाय पानी ले आओ नाश्ता करावा समझी जी ओके जी मालिक परदेसी परदेसी जाना नहीं परदेसी परदेसी हमेशा एक गीत गावत रहेला वही से इनका नाम परदेसी रखा गया परदेसी परदेसी कहेंगे ओ परदेसी मेरे यारा लिया मालिक चाय पी लो ली चाय पी समझी जी हाँ पियल जा समझी जी पियल जा। वैसे तो हम दहेज के साफ खिलाफ बने क्या बताई रुआ लेकिन ऐसे भी रुआ जौन देम अपना दामाद आ बेटी के दे और बेटियों पर जौन देम उसे और बेटी के नहीं सुख सुविधा हुई बस एगो बुलेट गाड़ी दे देम। अब जेठका बेटवा के मिलल बा अपाची तो एकरा ना मिली तो लोग शिकायत कही ओकरा मिलल बा एकरा मिले एगो बुलेट दे देम 8 लाख रुपया दे देम ओकरा बाद लड़का ला सोना के सिकरी दे दे घर भर के कपड़ा दे दे जैसे दहेज तो हम सब एक खिलाफ बनी बस इतने दे रहे हैं रउआ जी एकदम दियाई समझी जी रउआ चिंता ना ली रउआ जौन कहें तौन दियाई ये एक एगो बेटी तो हमार बिया लाखों में एक बिया हमार सब देम तब बुलाई अपना लड़की के देखो के लिया जी अभी बोला होता है। आ सुनो तारू आ सुंदरी के माई हाँ जी आवत भी भाभी बुला लिया भाभी के हो गल भी तैयारी। भाभी पानी उठा के दस अरे बाप रे घोर अनर्थ भाग रे रुकी रुकी समझी जी रुकी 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 ना ना समझी जी अपन दहेज अपने लगे रखी अरे हम 5 लाख रुपया दे एगो बुलेट गाड़ी दे तो हम कारो दे दे हमरा ना चाहिए रुकी रुकी
लागत छठ भी फैलिया गल लगुआ ये।